जय भीम, नमस्कार, जोहार हमर सभी दर्शक मन के और हमार आजकल मेहमान डॉक्टर कमल कुजूर जी के हमारे स्टूडियो में आवे के लिए। आज हमारे चर्चा करे जात ही चाइल्ड मैरिज यानी नाबालिग विवाह के बारे में। तो आऊ आगे बढ़िला और जानिला सर से। तो सर, हमार दर्शक मन के बताओ जे चाइल्ड मैरिज यानी ये नाबालिग विवाह इठो का है के? देखो, आज रोरे कर जे सब्जेक्ट रोरे में आज चर्चा के लिए की बहुत इंपॉर्टेंट सब्जेक्ट है के और इनफैक्ट ये बात के, ये सब्जेक्ट के ऊपर में सब कोई के जाने के चाहिए। ई बात के प्रत्येक गांव बस्ती में, घर घर में ये बात के जाने के चाहिए, कारण सबका घर छुआ है, अपन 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 घर छुआ है और छुआ मन जन्मल बाद में कहीं ना कहीं, कभी ना कभी जाके एगो शादी के रूम में पुगे ना और पढ़ते लिखते बीच में एक स्टेज आवेला छुआ मन का। लेकिन चाइल्ड मैरिज जेठो हमरे कर रोरे कर जे कंसेप्ट है के आज, यानी छुआ बेर अगर शादी कहिए या नाबालिग विवाह कहते हमरे मन। देखो, आज के डेट में गवर्नमेंट के मार्क कर ले है कि एगो समय से पहले अगर शादी करे थे कोनो छुआ तो ओकर परिणाम का हो सकेला, बहुत बुरा नतीजा हो जाएगा। तो वही हिसाब से जे ई चाइल्ड मैरिज जेठो कॉन्सेप्ट है कि सेकर एग्जैक्ट मीनिंग है कि जे छुआ बेरा में केको शादी हो जाए, लड़का भी हो सके, लड़की भी हो सके। ऊपर में खाली लड़की के बात ना ले, कल लड़का ले भी एगो समय और एज निर्धारित करल है और लड़की ले भी एगो ओकर उमेर, एगो समय निर्धारित करल है। अगर समय से पहले कोनो शादी विवाह हो जात है हले ओके हमें चाइल्ड मैरिज कहिला। हमार भारत में केको भी शादी करे के लेकिन कितना उम्र होए के चाहिए? देखो, एक ठो लीगल है भारत में, जैसे कि बहुत सारा कानून मन बने चाइल्ड मैरिज के लेके, सेकर हिसाब से भारत में एक ठो नियम स्पष्ट करल जाए जे लड़की कर उम्र कम से कम 18 साल होए के पड़ी, 18 से पार होए के पड़ी, 18 रनिंग भी नहीं, 18 पार होए के पड़ी और जे पुरुष हो ना छोड़ा छुआ कर लेकिन 21 बछर कम से कम होके पड़ी, वो भी 21 बछर पार होल रहे के पड़ी कर। यानी क्लियर होते बात कंसेप्ट यहाँ कि लड़की में लेकिन एगो शादी करे कर मिनिमम एलिजिबिलिटी एक ठो एज है के 18 और लड़का में के लेकिन है कि 21। पीसीएमए कर बारे में हमरे के तनिकुन बताओ। देखो, पीसीए में यानी Prohibition of Child Marriage Act, 2006 में ई कानून बन रहे भारत में और ई कानून एखन भी चलती है। ई कानून ही लागू है सब जगह हाल से। इकर से ई कानून के तहत कोनो भी छुआ मन कर जो समय से पहले शादी हो जाए से के रोके के लेकिन एक ठो आइन है, एक ठो कानून बने एक ठो के रोके के लेकिन और छुआ मन कर सही समय में शादी हो, माने ओकर से पहले ना हो, जेकर से कि कानूनी कोनो ओकर लेकिन प्रॉब्लम के बात हुई जी। ई चीज के कंफर्म करे के लेकिन ई लॉ के इंडिया में बनल जाए रहे। ई पीसीएमए जे कानून है उके अगर केहू नहीं मानत है हले ओकर का नतीजा होई? देखो, Prohibition of Child Marriage Act 2006 जे बने नी, एकर हिसाब से अगर केहू हर समय से पहले शादी कर देवे थे या तो जबरदस्ती शादी करवाए देवे थे, ओके अगर कानून के ढांचा में पड़ जाती हूँ हले, कानून के लेन से पड़ जाए, ओके 2 साल का सजा हो जाए और साथ में 1 लाख रुपया फाइन भी हुई ओके से। लेकिन आदमी मन के बुझे के चाहिए जो समय से पहले, मैंने जगर मेच्योरिटी नहीं हुई है तो बालिग नहीं हो जाते छुआ मन, छोड़ा हो या छोड़ी हो, अगर ओकर जबरन शादी करते थे या लुकाए के शादी करे थे हले ओकर फाइन और जेल दोनों निश्चित हुई। ई सीएमपीओ कर का काम रहेला? देखो, सीएमपीओ अर्थात child marriage prohibition officer कहिला है सीएमपीओ। एकर काम ही होएला छुआ शादी मन हो जाए सेकर बार इन्वेस्टिगेशन करे के लेकिन और छुआ मन के बचाए के लिए भी कि कहीं ना कहीं अगर पता चले थे कि छुआ मन कर शादी हो जाते कहीं कौन जगह है, ओके लीगली ओके का करे के पड़ी, का स्टेप ले के पड़ी कि विवाह के रोके के लेकिन वो एक ठो काम होला। और बाई चांस कोनो किस्म कर हुई गेलक शादी हले वो जे वायलेटर्स जे मन होए, जेमन ई कानून के उल्लंघन करे ना, जे माने समय से आगे शादी करवा देते छुआ मन कर हले ओकर अगेंस्ट में जे एक्शन ले के पड़ी, कानूनी कार्रवाई करे के पड़ी ओकर लेकिन ई सीएमपीओ ही काम करेला। 1929 में सीएमआरए बोल के एक कानून बन रहे, उकर बारे में हमरे के तनिकुन बताओ। देखो, CMRA, Child Marriage Restraint Act, 1929 में बन रहे, जेकर से बेला में उनके लागत रहे जे 14 साल लड़की मतलब सफिशिएंट है शादी कर लेकिन और 18 साल अथी लड़का मन के। वो धीरे धीरे परिवर्तित हो गेलक। 2006 में जब दूसरा कानून बनलक सेखन उ ठो लॉ उ आर नहीं रहलक और एखन भारत में हमर 18 साल हो गेल लड़की मन के लेकिन शादी कर लेकिन उमेर और लड़का में 21 इयर्स हो गेलक एखन कर जे अपडेट नया कानून के हिसाब से। ई चाइल्ड मैरिज यानी बाल विवाह के का लखे रोकल जाई? देखो, ई जे चाइल्ड मैरिज यानी छुआ कर शादी या बाल विवाह जेके भी हमरे कही थी से ऐसा के बाद एके रोके के लिए सबसे पहले हमरे के प्रत्येक फैमिली के, प्रत्येक इंडिविजुअल गार्जियन के हमरे के अवेयरनेस करे के जरूरी है, बताए जे ई देश में ई कानून है, एकर हमरे उल्लंघन करती और एकर लेकिन सजा भी हुई कही के। और अवेयरनेस करे के साथ साथ में एखन एजुकेशन करे के बहुत जरूरत है स्टूडेंट बन के, स्पेशली खास करके जिमन बढ़ती उम्र में आए। हाँ, जे टीनेज से एखन पार हो के एडल्ट से पहले जे स्टेज आवेला, से स्टेज में मन के एजुकेशन दे के दरकार है, शिक्षित करे के दरकार है। मन के सब कोई के बताए के मन के जे एगो हेल्दी माई बने के लिए या हेल्दी बाप बने के लेकिन कानून के हिसाब से कौन उम्र है के शादी करे के लेकिन और ओकर आगे कर देवल से का खराब हो सकेल, से चीज के लेकिन। तो एखन अगर के रोके के चाहिए हमरे मन हले मोय यार केओ एक जन चाही हले या रोरे यार मैं चाहबू हले के हम ठीक कर नहीं सकब इकर, लेकिन पूरा समाज के, पूरा कम्युनिटी के, पूरा घर घर, पूरा गार्जियन मन के, टीचर मन के, स्टूडेंट मन के, सबके अवेयरनेस करे के पड़ी कि सही उमेर का है के इकर, लेकिन ओके ई कॉन्सेप्ट के ओकर दिमाग में दे के पड़ी उमन के। और दूसरा है कि जो कम्युनिटी जो प्रोग्राम मन होएला से भी चर्चा में आने के चाहिए चीज़ के और कैंपेन के हिसाब से सबके बताए के पड़ी जे गवर्नमेंट का अगर सुविधा लेवे के और गवर्नमेंट कर जे भी फैसिलिटीज मने ओके लेवे के चल, लेकिन या कानून यही है कि ये उम्र शादी करे कर लड़की मन कर 18 साल है के, लड़का मन कर 21 ईयर्स है के। ये बात के बताए के लिए और अगर ये नहीं माने थे ना हले का भी जो सजा कर प्रावधान है देश में, ओके बताए। और साथ साथ में जब भी कभी भी एनजीओ मन आए से मन अगर ई सब के इनिशिएटिव लेवें और जब भी कोनो कार्यक्रम करे के बेला में ई चीज कर बात के रख पे हुआ। एखन बहुत सारा एनजीओ मन आए जेमन ई चाइल्ड लेके काम करत हैं, माने बच्चा मन कर कानून लेके, बच्चा प्रोटेक्शन के लिए काम करत हैं। उमन ई चर्चा के हर समय रखबै। स्कूल लेवल भी ई चीज चर्चा होए के चाही, कोनो भी प्रोग्राम हो जैसे होए के चाही, होर्डिंग मन लगाए के चाही जगह जगह, ताकि जैसे कि चाइल्ड चाइल्ड लाइन के लेकिन एगो होर्डिंग में नंबर मन लगाल रहेला, उस प्रकार कर इस होर्डिंग में भी स्पष्ट लिखे के पड़ी कानून के और वो क्राइटेरिया के भी। हले हमरे मन अगर ई एक ठो वर्क के हमरे अगर जगा सके थी बात के लिए के हले हमने चाइल्ड मैरिज रोके के सकब। और एक ठो बात है से ई जे कानून है, कानून बहुत सख्त है के, सख्त कानून है। कानून के फोर्सफुली के अप्लाई करे के पड़ी। ऐसा नहीं कि उमर अपन आदमी है कि मैं एक ठो ऑफिसर है, पुलिस ऑफिसर है, उमर अपन आदमी है, चाइल्ड मैरिज है का छोड़, या मैं नेता है एक ठो, मोर कोनो रिलेटिव कर घरे चाइल्ड मैरिज है, मैं चुपचाप रहबू या मैं दबाई देबू, ऐसा नहीं होए के चाहिए। लॉ सब पर ले बराबर है के। इंडिया में, सिर्फ इंडिया में नहीं, सब जगह लॉ बढ़िया से लागू होए के चाहिए। बाल विवाह होए कर बाद का परिणाम होएला? देखो, सबसे पहले हमें के जाने के चाहिए एगो चीज, एगो लड़की के लेकिन, एगो माई बने के लेकिन, एगो छुआ का जन्म देवे के लेकिन ओकर फिजिकल जे गठन है, शारीरिक गठन तो तगड़ा होए के पड़ी, माने होए जरूरी भी है। कभी कभी देखिए हमारे मन कोनो कोनो लड़की मन डिलीवरी करते करते देहांत कर जाए ना और बहुत कोई होन कि डिलीवरी करने के बाद में उनको टीबी हो जाए या कोनो गंभीर बीमारी हो जाएला। तो ई चीज का लेकिन का होल कि सबसे बड़ा हेल्थ रिस्क है एक ठो। अब माने हेल्थ रिस्क ऐसा भी है कि जे काले जान लेवा एक ठो शेड्यूल में चल जानी ठो तो समय से पहले ओकर शरीर बनले नहीं के उस प्रकार कर और चाइल्ड मैरिज बाद में तो बच्चा होबे करी। बच्चा होल से का होल कि ओकर शरीर गठन बिगड़ जाएला, बीमारी भी हो जानी, कभी कभी बहुत ज्यादा डेथ भी हो जाएला। तो ई रिस्क एक ठो रहेला ही चाइल्ड मैरिज से। दूसरा होल जे एगो नेगेटिव एगो वातावरण बनेला और कोनो गांव में छोटका में ही केहू भाग जाल, शादी के जाल, ले का होल का वो सामाजिक एरिया में भी एक ठो ए छोटका उम्र में भाग गेला कि या छोटका उम्र में छुआ हो गेला कह के एक ठो माने रिमर्स एक ठो एरिया में भी रहेला। और दूसरा है कि जे बहुत कोई ऐसा है जे 18 साल में के कठिन नौकरी रहेला कि 21 साल में के कठिन नौकरी रहेला, लड़का ठिन नौकरी रहेला। काहे जे हमरे कर देश कर हाल है, नौकरी नहीं कि हमरे कर यहाँ रोजगार कर अभाव है। ऐसा समय में अगर कोनो स्टूडेंट छुआ शादी कर लेवे थे या अगर छुआ हो जाते, वो अपन परिवार चलाए का लेको? ओके तो इकोनॉमिक आर्थिक इतना बड़ा तंगी में पड़ जाई कि ओके घर चलाए के मुश्किल हो जाई। वो अपन चलाए कि छुआ के देखी? ये एक तो बहुत बड़ा समस्या ई भी आ जाएला। सेकर से कहा है कि ओकर जे चले कर जे रूटीन एक से बिगड़ जाए ओकर पूरा पूरी से। लेकिन और एक तो प्रॉब्लम ऐसा हो जे ई तो एक तो गलत वार्ता चल जाए परी माने समाज का, लेकिन जे का कहना उम्र से पहले शादी कर दिला कई के। और एक चीज कहा कि सेटा कि लॉ जे हमरे कर आइन है, आइन के उल्लंघन कर बाद में हो सकेला कि चाइल्ड मैरिज कर बाद में ओके जेल हो जी। कल तो एखन माइनर एक जेल का है, मतलब ओके एखन होम में ले जाबेन, ओकर बेकार कर वहाँ समय चल जाए, पढ़े लिखे के टाइम में होम में ओके भेजल जाए, करेक्शनल होम में हो या ओके जे भी होम में लेके एखन बच्चा मन के, हाँ, वहाँ जाए के पड़ी ओके कल ओकर लॉ के उल्लंघन करलक कही के। तो इसमें बहुत सारा प्रॉब्लम होएला अगर समय से पहले शादी कर लेवल से। लेकिन आदमी के याद रखे के चाहिए प्रत्येक परिवार में। कि ओकर घर कर जे छुआ पुता होई, से मन के सटीक उमेर में ही। और एगो चीज होल कि एखन तो हॉस्पिटल में जांच हो जाए, जब भी डिलीवरी के लिए लेगल जाएला हॉस्पिटल में, वहाँ जांच होएला, ओकर आधार कार्ड देखल जाए, ओकर जे भी सर्टिफिकेट्स में रहेल, ओके देखल जाए कि ओकर उमेर एग्जैक्टली पुगे कि नहीं पुगे उमेर, एके भी देखल जाएला। सेकंड धरा जाए उमन, ठीक है, फिर ओकर बाद में परिणाम बहुत खराब होएला सेकर। लेकिन ये एक ठो प्रॉब्लम है के। एनजीओ मन आहेन, उमन का काम होएला ई बाल विवाह के रोके के? लेकिन देखो, हमारे इंडिया में बहुत सारे एनजीओ बना है, विभिन्न किस्म के एनजीओ। कोई हेल्थ लेके काम करते, कोई चाइल्ड लेके काम करते, कोई एनवायरनमेंट लेके काम करते, कोई ब्लड लेके। बहुत सारा एनजीओ अपन अपन ट्रेड में काम करते हैं। लेकिन एनजीओ मन बेसिकली सबकर एक ही तो मुद्दा रहेला, कॉमन इशू जेठो है के, से है के जो सोशल वर्क, किसने के सोशल वर्क कर, ठीक है। जैसे मैं भी तो सोशल वर्कर है, बिलोंग करो ना सोशल एक्टिविटीज से, आज मैं चर्चित होलो। तो एखन मेन बात होलक जे एनजीओ मन जेमन चाइल्ड लेके काम कर, से मन का काम का और स्पीड बढ़ाए के पड़ी। गवर्नमेंट का बेट से फंडिंग होएल, कभी फॉरेन से भी फंडिंग होएला और बहुत सारा एखन ऑन फंडिंग माने काम करत हैं एनजीओ मन। लेकिन मुख्य धारा में का होए के चाहिए एनजीओ मन के कि उमन के अवेयरनेस जे है के ई प्रत्येक गांव में, प्रत्येक परिवार ठिन ई मैसेज जाए चाहे और ई जे छुआ मन है, जेमन बढ़त हैं एखन, से मन के एंगेज करे के, लेकिन विभिन्न प्रोग्राम, कार्यक्रम एंगेज करे के, लेकिन ताकि मन एंगेज रह हाली मन जान में धीरे धीरे हमर कानून का है कि जैसे गुड टच, बैड टच, हमरे मन छोटे से सिखायल छुआ मन के है नी। ओकर बाद में हो गेल चाइल्ड राइट्स मन का है, से भी हमें बतैला। ओकर बाद में चाइल्ड के प्रोटेक्शन के लेके जे भी चीज है, चाइल्ड मैरिज हो, चाइल्ड लेबर हो, जे भी चीज हो, ये प्रत्येक चीज के बारे में एनजीओ मन के छोटे छोटे प्रोग्राम के, बड़का प्रोग्राम में छोटे छोटे प्रोग्राम, ये 20 घर के लेके, छोटे छोटे छुआ के लेके प्रोग्राम और वहाँ दूसरा गांव में छोटे छोटे 20-25 ठो घर के लेके एक प्रोग्राम, खाली संदेश के देवे के लिए, उनके दिमाग में देवे के, लेकिन जो स्टूडेंट में का राइट्स है के, का करे के चाहिए और का नहीं करे के चाहिए। तो ये डिपेंड करेला एनजीओ मन। इमन एनजीओ मन कर काम से बहुत कुछ फायदा भी होते कि बहुत जगह जागरूक हो जाते हैं आदमी मन, कानून के बारे जाने थे, हमारे लिए कानून है, हेल्थ के बारे में जाने थे और बहुत सारा जानकारी उनके मिलेला। तो प्रमुख धारा में एनजीओ कर अगर काम तो बहुत सारा है, लेकिन ओकर में एक चीज के जोड़े के चाहिए। एनजीओ कर ऐसा भी काम होल कि जब कभी कोनो विक्टिमाइज हो जाएला, हले ओकर सामने खड़ा के, लेकिन ओकर सपोर्ट बने के, लेकिन कल काउंसलिंग एक ठो बोल के पार्ट आवेली कर में, हाँ, ताकि उमन के मानसिक पर संतुलन तो ना बिगड़ो कही के। एक ठो एनजीओ अच्छा वाइटल रोल एक ठो प्ले करेला। एक तो कानून के बताए के लिए और जब कोनो किस्म से के विक्टिमाइज हो जाते हैं, क्यों विक्टिम होइए जाते हैं, हले ओकर, लेकिन ओकर बगल में खड़ा है काउंसलिंग करे के लिए या ओकर सही ट्रैक बताए के लिए, अवेयरनेस करे के, लेकिन ओके एक ठो एनजीओ का प्रमुख रोल है चाहिए। भारत में बाल विवाह का वर्तमान स्थिति का है? देखो, NFHS 5 data के हिसाब से एखन भी 23% लड़की मन 18 से नीचे शादी करे थे, बस शादी हो जाते हैं। लेकिन पहले के हिसाब से एखन बहुत ई चीज कंट्रोल में आए। काफी हद तक एखन ई चीज एखन नहीं होयल चाइल्ड मैरिज इंडिया में। फिर भी बहुत जगह होएला। एकर कुछ सारा कारण भी है, कल का बहुत सारा जगह में कानून के बारे में नहीं जानते हैं। जैसे हमारे देश में, जैसे झारखंड में हमरे कर परिवार है, पूरा पूरी परिवार। अब वहाँ से कभी कभी खबर मिलेला ऐसन कि माने सुनक में आवत रही, हमरे जात रही, भी सुनत रही जे फलना कर आजी हर के तो मैं तो 11 साल में ही आए रहो फलना आजा फलना से, क्यों कहल मैं 9 साल में शादी हुई रहो। तो ई तो पुराना एगो समय रहे, समय चेंज होलक। एखन एखन कानून बनलक भारत में, भारत आजाद होलक, भारत में संविधान लिखालक। संविधान लिखल बाद में बहुत सारा नया नया कानून संसद में पारित होलक। एखन नया नया कानून बन गेलक। प्रत्येक चीज के लिए सोचते हुए देश में कानून आए। तो आगे जे रहे, एखन आगे जे परिस्थिति रहे ई देश में, एखन वो सब नेखे। एखन वर्तमान जो नया कानून बनल बाद में हर एक चीज के रोकल गेलक, ई चीज कंट्रोल करल गेलक। जहाँ एजुकेशन हो जाते, शिक्षित हो जाते हैं वो वर्ग, वहाँ कंट्रोल हो जाते चाइल्ड मैरिज। और एखन अगर अच्छा से आंकड़ा देखा भले, आगे जे अगर 50% रहे, एखन वो 23% में उतर गेलक। और कुछ साल बाद में और जे जे गांव में और जागरूकता जागी, धीरे धीरे वो भी कंट्रोल हो जाए। कल गवर्नमेंट एकर पे काम करे थे, गवर्नमेंट अपने भी काम करते, खुद खुद साथ में एनजीओ में के लगाए रहे काम में और बहुत सारा इसने भी ऑर्गेनाइजेशन बनाए जिनमें ये सब मुद्दा लेके काम करते हैं। इसलिए ऑटोमेटिकली एखन काफी हद तक कंट्रोल में है इंडिया में चाइल्ड मैरिज। रहोगे हमारे दर्शक मन के कुछ सुझाव दो ई चाइल्ड मैरिज के बारे में। धन्यवाद ये समय देवे के। लेकिन देखो, चाइल्ड मैरिज रोरे जे कॉन्सेप्ट डिस्कस कर ली, रोरे के दर्शक मन के जे मैसेज के देख ली कहली, देखो, हमरे के एक चीज जाने के पड़ी, सेटो होलक जे आज हमरे कर देश में बहुत जगह हमरे कर आदमी मन अशिक्षित है, एजुकेशन निखे मन ठिन। या लिटरेसी रेट बहुत कमती है, वहाँ जागरूकता नहीं है। या वहाँ कोनो एनजीओ काम पुगे नहीं सके थे या तो धरू कि हुआ कोनो किस्म कर गवर्नमेंट इनिशिएटिव नहीं हुए थे। उसमें बहुत सारा जगह मन भी आए एखन भी इंडिया में, काले बहुत बड़का वास्ट एरिया है कि इंडिया में। तो जब हमरे मन ये बात के जाने सकी थी कि चाइल्ड मैरिज इंडिया में एक ठो कानूनी अपराध है के हमरे के एक ठो जिम्मेदारी लेके पड़ी, प्रत्येक नागरिक के हिसाब से, भारत का नागरिक होए के हिसाब से एक ठो जिम्मेदारी पड़ेला कि हमरे मन के ई मैसेज के सबके देवे के पड़ी, प्रत्येक परिवार के देवे के पड़ी, स्कूल लाइल देवे के पड़ी, प्रत्येक कम्युनिटी जहाँ बैठकी मन होएला, सामाजिक बैठकी मन होएला या कोनो भी जगह जहाँ पब्लिक जमा हुए थे, गैदरिंग हुए थे, वहाँ उनके बताई कि चाइल्ड राइट्स के बारे में, स्पेशली जो चाइल्ड मैरिज के बारे में हमारे बात करे के लगी जे महिला मन कर लेकिन लड़की मन कर लेकिन मिनिमम 18 इयर्स होए के पड़ी शादी कर उमेर और लड़का मतलब 21 इयर्स यानी 21 साल होए के पड़ी उमेर। तो ये चीज़ के हमरे ख्याल रखब और कभी भी हमरे जब भी देखब कि कौन जगह चाइल्ड मैरिज होता है, तुरंत हमरे की बात के पुलिस के इन्फॉर्म करे के पड़ी। नियरेस्ट जो भी पुलिस स्टेशन हुई, वहाँ इन्फॉर्म करे के पड़ी या कोनो एनजीओ रही सके, इन्फॉर्म करे के पड़ी। हमरे के सबके के मिल के चाइल्ड मैरिज के रोके के पड़ी इंडिया में। अगर हमरे चीज़ के हमने नहीं रोकी थी इंडिया में, हले आने वाला दिन बहुत खराब नतीजा आवी। कल ई जे कम्युनिटी खराब हुई जी, गांव खराब हुई, समाज खराब हुई जी। प्रत्येक के जिम्मेदारी लेके पड़ी हमरे के और ई चीज कर इंफॉर्मेशन प्रत्येक के दे पड़ी फैमिली के कि का उमेर है के छुआ मन कर लेकिन शादी करे कर। जब बालिग हो जावे मन, लड़की मन 18 साल हो जावेन और लड़का मन 21 इयर्स हो जावेन, तभी शादी करे सकेन। ओकर आगे नहीं हुई शादी। अगर शादी हुई तो ओकर कानूनी ओकर सजा भी है और ऊपर से कॉन्सिक्वेंसेस भी बहुत बुरा होवेला। मैं बता लो रो कर आगे भी। तो मोर एक मैसेज है कि चलो सबको मिलके एक अभियान लेविला और ये मैसेज के प्रत्येक जन के जनाइला कि चाइल्ड मैरिज कर लेकिन ई इंडिया में ये तो कानूनी अपराध है के शादी का सटीक उम्र जे कानून पारित करे सही होए के चाहिए और कोनो जगह ऐसा होए तो हमरे के ओके रोके के पड़ी, समझाए के पड़ी और बुझाए के पड़ी। धन्यवाद। बहुत बहुत धन्यवाद सर गूगल के हमारे के एपिसोड में आवे के लिए और दर्शक मन के बहुत बहुत धन्यवाद हमारे के एपिसोड के देखे के लिए। और साथ ही रिक्वेस्ट करत हो कि हमारे नागपुरी सादरी एक्सप्रेस स्टूडियो के लाइक, शेयर और सब्सक्राइब जरूर करब। साथ ही नीचे देवल ईमेल आईडी में और मन का सुझाव के अवश्य देव। धन्यवाद।